कद समझ में आओगी तेरा, कद समझ में आओगी? जिंदगी खराब करके धर दी तने। सुन तो ले एक बारी। सुन राखी है, सुन राखी है। के सुनूं? हैं? बाहर लिकड़। बाहर लिकड़, बता, बाहर लिकड़। दिमाग खराब हो रहा है। दिमाग खराब मेरा कोनी हो रहा भाभी, इसने कर रखा है। क्या कर दिया इसने? काम करने की क्या, मैंने इसती 100 काम बता देने, जब एक काम करेगी मुश्किल तै। सारा तो काम करे जा है, और क्या करेगी या? या काम करे भाभी, 100 काम बता दूं ना, जब एक काम का हाथ लावे है। जी तो ऐसा करे इसने जान ते मार दूं। हाथ ना ला दिए अब की बार इसके। हाथ ना ला दिए, फलाना ना कर दिए भाभी, तमने मेर ले लेकर तो खो दी, सिर पर चढ़ा दिया। अच्छा, तू भी चढ़ा दिया होगा सिर पे तै। तो मन्ने करया के है? के ना करता तू? मेरी तो कोई भी गलती कोनी थी, आप तो बिना ए बात पीछे लागे। देख इसकी जबान, जबान देख इसकी। क्या आ रहा? क्या आ रहा? क्या खातर मारण लाग रहा बहू के? एक अंगो जबान लाग रही है, एक अंगो, इतनी बड़ी जबान है बाबू। और तू काट लाग रहा है एक हाथ की जुबान? तो या काम ना कर सकती के? के करेंगे? पूजा करने खातर ले आके तेरी माँ का लोग करे और कौन करे से? लत्या का प्रेस तक या कर दी ना, जूते मेरे याद होंदी ना, किसने कहूँ? काल ने भाभी ने कहूंगा, या भी उलाहने देण लाग जाएगी। गाड़ रखा, परता कर रखा, बराबर का कर दिया, के सुनूं माँ? जुबान ने घेटुआ में रख ले। प्रेस करे है, पर तेरा पसंद ना आती, और ना पसंद आती तो अपने आप करके पहर लिया कर। ठीक, हमने भी दिखा है 24 घंटे प्रेस के पीछे करे। क्या तेरा इतना ध्यान तो क्यों करा था मेरा परता, मन्ने कही थी के? माँ का अंडा था। करना चाहिए बहाने। मेरी तो जबान जबान चाले, सबके हाथ चालण लाग रहे, मेरे ऊपर पार बसावे है। नहीं बना, लठ भी उठ जाएगा। बताऊं, फालतू बोल्या तो। अरे देख, सांपा की मौसी तो सूधी बनी खड़ी है। काट के दाब दूंगा, बता दी है तेरे ती। तू इनका हाथ ला, चल मैं बताऊं, काट के दाबणी है ना। साले के बुरके बनाए, तू बोले चल जा अपने। अपने भीतर में झांक ले तू, तू के सै? अरे गलत और सही का अपने आप बेरा लाग जाएगा तने। मन्ने तो बेरा लाग रहा है, जो रह रहा है वो लागण लाग रहा है। इब इतनी सूधी बनी खड़ी है, तूने इसने किमे करया है नहीं, सब किमे या ए करे, जादू चला रखे हैं तने। अरे डट जा, ये छोड़ लत्या में राख ले, लतन बेरा से मेरा के कर जानू छू, अपना चल जाओ रे, तेरे सड़न काट के दाब दूंगा। काम तो आपका बस की कोनी, उलाहने घाले बहू है। सारे काम तो करण लाग रहा हूँ, के ना करदा, एक काम बता दे बाबू। पर या मेरी लुगाई होकर एक काम नहीं करदी, चाहे इसकी कितना ही कह ले। अरे सारी जानू छू कौन कितना काम करे से, कौन ना करता, समझ गया? जान जाओ तो बाबू, ये बातें ना होवे, सारा काम चल जाओ रहता है। चला जा। ए सुसरा, ले जा बेटा इन्हें भीतर ने। आया से उरे पक्का से अंगत है। इन्हें समझा नहीं सकती। मैं के समझाऊं, हैं? तू बाप से, ये देख ले तेरे ऊपर, छक के ऊपर तो बोलने लग रहा था कितना। लेके गए, तोड़ दे इसकी टांगा ने। तू आड़े था, मैं तोड़ूंगा तो फिर नू कहोगे थम के करण लाग रहा है यो। इतना हाथ भी ठा दिया तो इब बार तू लठे ठा दे। भाई, कर लान समझ तो गया था यो। मैं बताऊंगा इन्हें फिर। रात रात। नैना, पानी लाऊं मैं तेरे ती, हैं? कित लग गई? कोई बात ना, दवाई लगा देंगे। फिर तेरे ते इतनी बार कह रखी है, तू शौकी के स्यामी मत बोल्या कर, मत बोल्या कर, फिर भी तू बोले बिना ना रहती। तने बेरा ना उसका छो किसा है। माँ, मेरी गलती कोन्या, वो आए थे, मन्ने तो बस उनते एक ए बात पूछी थी कि रोटी घाल ल्याऊं के, बस पीटण लागे मन्ने कि तन्ने तो मेरे कपड़े का प्रेस ए ना करी। मन्ने सारा बेरा है, पर उसने तो ना कोई ना कोई बहाना चाहिए। फिर तन्ने क्यों ना करी थी प्रेस? माँ, सारे कपड़े कर राखे, एक बार अलमारी खोल के तो देखो, काल जो कपड़े पहरे थे ना, बताओ, मैले पड़े हैं वो, धो के तो प्रेस करूंगी। इनने तो बिना बात की बस बात चाहिए किमे ना किमे। नैना सही कहवे, इसकी कोई गलती ना थी। तो मैं झाड़ू काढू थी बाहर, मैं देखण लाग रही थी। मन्ने पैदा कर रखा है, मन्ने बेरा है उसका कि उसमें के अच्छाई है और के बुराई है। बहाने बिना तो मौत भी ना आती, उन्हें तो बहाना चाहिए लड़ाई का। पर मैं तन्ने ही समझाऊँ, वो कहा करे ना, ब्याह होए पाछे लुगाई की काबू का हो जाया करे आदमी, माँ की काबू का ना रहा करे। माँ, 2 साल तो हो गए ब्याह ने, इब तो ही म्हारा रिश्ता ठीक ना होया। इब तो मन्ने आप ए बता दो, इसा मैं के करूँ जिस तै वो सुधर जावे, मेरे गेल अच्छी तरह रहवे। अर माँ, एक बार शौकी ने भी समझा, सारी हाण नू थोड़ी ना होया करे, गैल लगा रहे इसके। समझाने की कोई कसर छोड़ रखी है, बतेरा समझावे है, पर बेरा ना किसकी संगत में तो यो बैठा है, किसकी कही ओड़ी यो मानना है। आज तो तेरे बाप ने हाथ भी ठा दिया, थारे आगे की ये बात सै, क्यूकर मानेगा, क्यूकर समझेगा, किसे ने नहीं बेरा। फिर माँ, एक बार प्यार तै बूझ लो, के बात है, के चाहवै वो? हाँ माँ, के बेरा, इनने मैं पसंद ए ना हो, हमने जबरदस्ती ब्याह करया हो इनका, इनके मन की तो जान लो एक बारी। बात तो करी थी ना इस तै हमने, पूछी भी थी। हमने सोचा था कि ले भाई, शादी होए पाछे मान जाएगा, मान जाएगा, पर हमने नू थोड़ा ना बेरा था अक ब्याह होए पाछे भी यो मानना ही कोना और तेरे साथ भी इसा सलूक करेगा। हमने तो बेरा है माँ, दूसरे दिन का काम हो रहा है, घर में लड़ाई रवे है। कोई ना, तू चिंता ना कर, जो वो कहवे ना, उस तै आगे आगे पहला करके दिया कर उसने सारा काम, ठीक है? मैं आज तेरे बाप तै बात करूंगी, ठीक है? वो शौकी तै बात करेंगे। ठीक है माँ, मैं उनके कपड़े धो दूँ। हाँ, धो दे, और जोन से लत्ते तने प्रेस ना कर रखी थी ना, प्रेस करके धर दे, ताकि उसने और कोई बहाना ना मिले लड़न का, ठीक है? मिल गई फुर्सत तने? ना मैं पागल हो के यार, कद की उरे धूप में बैठी। तो सॉरी यार, मन्ने इतनी बाट दिखाई और पहले दिमाग खराब कर रखा, घर तै लिकड़्या ने जब बे पंगा छेड़ दिया सुसरिया ने। रोज का काम है तेरा, हर बारी लेट आवे तू। तो इसमें मैं क्या करूं यार, मेरी गेल्या इतनी माड़ी बननी थी के? और तन्ने भी बेरा है, तेरे बिना मेरे पर ना रहा जांदा। पंगा जो छिड़ रहा है, वो छिड़ रहा है। तन्ने कौन सा बेरा कोनी जो इतने स्वाद लेण लाग रही है? दूसरे की वजह तै ना हो रहा पंगा, सारा तेरा खुद का करोड़ा है। या तू मना कर देता शादी की। मन्ने तो करी थी, पर खामखाई यार, नाग मेरे गल में घालनी थी, घर क्यां ने घाल दी, पर भुगतण साला मैं लाग रहा हूँ। अच्छा चल छोड़, नू बता, बात के हुई? या बात पहले भी पूछ सके थी, प्यार तै, आराम तै। हाँ तो फिर के है, मन्ने भी तो रोता होगा यार, तू रोज उसके धोरे तै आवे है तो के इमेज करूँ? तो मैं कौन सा जाकर राजी हूँ यार उस धोरे? तू भली भांति जाने इस चीज ने कि मन्ने ना है वा पसंद, फूटी आंख भी ना सुहांदी, पर मैं के करूँ, मेरी तो मजबूरी बन गई, रहना पड़ेगा ही। तू बात बता, बात के? के बात होवे थी उसकी, वहीं खच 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 खच, बिन मतलब की लड़ाई करनी, बिना बात पर दिमाग खराब करना। और तेरे धोरे बैठे पाछे ने दो घड़ी प्यार तै बतला ले, सुकून आ जा है, जीवन बढ़िया लागण लाग जा है। तो तू उसने छोड़ क्यों ना देंदा यार? फिर आपां दोनों शादी कर लेंगे। पर ना, तने वा भी राखनी, मेरी गैल भी रहना। ना सृष्टि, इब करे है गलत बात। अपना आप ने तू उसके गेल्या कंपेयर करे, तू मेरी पहली प्रायोरिटी है, और वा बस एक मेरी मजबूरी। तू मन्ने बस इतना बता दे, यो सब कितने दिन और चलेगा शौकी? और इस हिसाब से तो मेरे घर के भी किते मेरा रिश्ता कर देंगे, फिर क्या करेगा तू? ना सृष्टि, ब्याह का झगड़ा मत करे। अर मन्ने तो तेरे तै कही थी यार, आपां छोड़ देंगे, भाज जावांगे किते, भाज के ब्याह कर लेंगे, कोर्ट मैरिज हो जाएगी, सब किमे ठीक हो जांदा। पर जब तक तू भी ना मानी। तो यार, इब जो होना था वो हो गया, मैं भी कितने दिन रोकूं अपने घर क्यां ने? तो मन्ने थोड़ा टाइम और दे दे। पर 2 साल तो हो गए तेरी शादी ने, कितना टाइम और दे दूं? न्यू बता, मैं अपनी जिंदगी क्यूकर खराब कर लूं शौकी? इतना वेट कर लिया तो मेरे खातर थोड़ी और ना रुक सकती? इतना ही प्यार है के? अर जे इसमें तने खुशी मिले है तो कर ले ब्याह। प्यार तेरे तै बहुत घणा है, जदे तेरी शादी के बाद भी तेरी गैल रहण लाग रही। जे घणा है तो इसी बात क्यों ल्यावे अपने दिमाग में, क्यों सोचण लाग रही है? यार, थोड़ा टाइम ही तो मांगू यार तेरे पे। तो टाइम तो यार तू जल्दी कर ना यार, छोड़नी छोड़ दे, कह दे घर क्यां ने, कह नहीं सकता के तू? न्यू ना होया करती। करणिया होना चाहिए यार। गाम देहात समाज में रहां हम, किते शहर में कोन रहते कि फटते ही हो गया काम। सब क्यां की सोचनी पड़े है। चल छोड़, न्यू बता मन्ने कितना टाइम और वेट करूँ तेरा मैं? बस मन्ने एक बार मौका मिल गया ना, फिर ना तो वा रहेगी और ना ही झंझट पैदा होंगे। और मौका तन्ने 10 साल भी ना मिला फिर? यार रहण दे, तन्ने तो सारी हाण ये बात मारनी, थोड़ी हाण प्यार तै ही बतला ले। तो मेरा भी तो टेंशन होवे यार, मैं क्या करूँ? छोड़ दे फिर इन बातां ने, टेंशन लेणिया मैं एकला ए भतेरा। ये आवा था। क्यां तै? वो तो मन्ने बहुत कुछ आवा। चुप रह, बोलना मत मेरी गैल। ना बोलूं, जाऊं? और आगे खड़ी हो जा जब बे। और किमे काम कोनी के? तो के करूँ फिर, काम कुम तो सारा हो गया था। और नीचे वा नैना रोण लाग रही है, मेरे पे तो देखी जाती ना वा रोती। क्यों रोण लाग रही वा? उसका क्या हो गया? वो एक है तो सही निरभागा आपका भाई, सारी हाण कलेश राखे जा है। मेरे तो समझ में कोनी आ रही, इस टिंगर के पांतले के आ रह्या सै, बेरा कोनी के चाह रह्या सै यो। उसका तो बेरा कोनी, पर जिस दिन या चाहण लागी ना, तो इस घर का खड़ा नाश होवेगा। इस बात का तो मन्ने बेरा ही है, पर नू बता, माँ कित थी? माँ बाहर जा रही थी, पाछे आई थी, अर माँ भी नैना तै सुणावे थी कि तू ए समझ जा, तू ए कर दिया कर काम आगे आगे उसके। काम तो वो सारा कराए है। बाबू तो समझाणी पड़ेगी। बाबू भी था उड़े, अर बाबू ने तो कई धरे भी है उसके। ठीक सै, तू चिंता ना कर, किमे न किमे समाधान मैं ही काढूंगा। नू तो कोनी मानण आला यो। आपने लागता कोनी के बात किमे और पावेगी? क्यों, काम तो वा सारा करे है, नू थोड़ी ना होया करे। कदे भी प्यार के दो बोल नहीं बोलता उसते, सारी हाण का खाऊ फाड़ू, खाऊ फाड़ू रह जा है। ठीक सै, कोई बात ना, देखांगे। इसके दोस्तां तै करूँगा बात मैं, ताकि यो क्यों रोला करे है। ठीक सै, चला जा। चलो। डले भी क्यूकर आ रहे थाना में। खड़ी हो जा, बैठी मना रही है कौन? माँ। पाणी प्याणा पड़ेगा। पाणी तो मैं प्या दूंगी डांगरा ने। फिर तू आड़े के करण आई है? गोबर गाबर तक मैं थे प्याई। मैं कहूँ थी, घरां चली जाऊँ के माँ? फिर ये बात तू घरां बाट देख ले मेरी, आ जाऊं जब बात कर ले। और के करण जाओगी घरां तू? आज जाण की सोचूं माँ, और फिर शाम हो जावा इतना। उरे ना जा, या निचली नहीं खड़ी रहोगी हरामजादी। तो मैं और के करूं? घर का कलेश खत्म होता कोनी, ये मन्ने देख कर राजी कोनी। कद ती पैंडा छुटाओगी? अरे बीर मरद में तो लड़ाई झगड़े होते रहा करे, पर इसका मतलब नू ना होता अक तू ठा के झोला और अपने घरां जाके बैठ जाएगी। तो और माँ मैं के करूं, मेरे धोरै कोई और चारा कोन्या। इब मैं हमेशा खातर जाऊं अपने घरां, उल्टी वापिस ना आऊं याड़े। इतना बड्डा फैसला ले लिया। अरे हम बड्डे घरां बैठे हैं, तेरा बाबू बैठा है, तेरी माँ, मैं घर में बैठी हूँ, और तू अपने आप फैसले लेने लग रही है कि मैं जाऊंगी और फिर वापस ना आऊं। क्यों? माँ, कम से कम मैं चली जाऊंगी ना, इनने तो शांति मिल जाओगी, ये तो शांति ते रह लेंगे इस घर में, फिर कोई कलेश ना हो माँ। मैं नहीं तो सारा रोला ही खत्म। किसी बात करने लग रही है तू, हैं? अरे झगड़े तो नुआ चालते रहा करे, वो झगड़िया ने खत्म करया करे, ठीक है? नू ना है उसने बढ़ाया करे। और मैं तन्ने या बात कहूँ, अगर मैं तन्ने कुछ कहती हूँ, तेरा सुसरा तन्ने कुछ कहता हो, तो तू झोला ठाकर ना घरां जा रे, तेरी मेर में खड़े रहो हम, तेरे खातर लड़ा हाँ, तेरे खातर उसके ऊपर हाथ ठाण लाग रहे हैं। माँ। तू क्यों ना समझती इस बात ने? जिस गेले सात फेरे लेकर आ रही हूँ ना, वो ही मेरा साथ ना देता, फिर थारा साथ देने का के फायदा? मैं मान गई तेरी बात। अक जिसके गेले तने फेरे ले रखे हैं, मेरा छोरा है, और वो तेरी बात ना मानता, तेरा साथ ना देता, अरे कम से कम थोड़ा वक्त तो दे दे हमने, उसने लाइन पे ले आवा। मैं पहला भी बताऊं थी, हमने ना बेरा लागता, वो किसके गेला बैठा उठी कर रहा है आजकल, किसकी बातां में आ रहा है, किसने के कर रखा है, किसने के खवा प्या दिया उसकी, जो म्हारी बात ना सुनता वो। माँ। पर इब तू तो हमने दिखा है ना, इब तू हमने छोड़कर चली गई, तो हम उसने सुधार भी ना सकते। माँ, मैं समझूं आपका दर्द, पर मैं के करूं, मेरी जमा आस टूटती जावे है। मैं क्यूकर समझाऊं अपने मन ने? देख, तू हमने देख कर जी ले, और हम भी तो तन्ने देख कर जी रहे हैं, हैं? नू मुंह ना मोड़ा करते। तू समझा सके उसने, तू इतना प्यार दे, इतना प्यार दे। वो कहा करे ना, इतना अच्छा खाना बना, आदमी का पेट का रास्ता सीधा दिल तै होते हुए जाया करे, वो जरूर समझेगा। तू हिम्मत मन्ना हार, तू हिम्मत हार गई ना तो हम कुछ नहीं कर सकते फिर। ठीक है माँ। ठीक है, हाँ, तन्ने वो मिल फेट का आना है तो वो अलग बात है। और तन्ने भी नू बेरा है, तेरे घर में सै कौन? तेरा बाबू है और तेरा भाई है। तू क्यों उन्हें चिंता देण लाग रही है जाकर ने? उन्हें भी खामखा नू हो जाएगा, हाँ, छोरी घर तै आके बैठ गई रूस के ने, फिर ठीक है। के रहा होगा उनका भी। मैं ये बाबू का बेरा ले आऊँ और सांझ ताई उल्टी आ लूंगी। ठीक सै, जा तू, मैं पाणी प्या आऊँ उनने। उरै आ रे। हाँ बाबू। कित जा है? रवि धोरै जाके आऊँ था। तो बापू, क्या हो गया? तो बात क्या हुआ, तो बता बापू। रवि हर का जाके, उसका तू ब्याह रखा सै, हैं? ब्याह मैं नू सोचूं ढंग तै रहण लग जा तो मैं तेरा ब्याह कर दूं। तेरे तै अच्छी तो मेरे खुद और हो जाए, हैं? तो ठीक था। तो बाबू। वा ब्याह दी, ना, ना ब्याह दी, तन्ने और ब्याह दूंगा। तो बाबू, ब्याह मैं अपने आप करा लूंगा, चंद्रकला देख राखी है मन्ने। चंद्रकला है तेरे आवेगी। ए बाबू। मेरे साला का क्यों मेरी रोटियां का भी नाश कर रहा है? घणी बढ़िया छोरी है, देखिए आओगी ना। घणी बढ़िया, तै भी घणा बढ़िया बाबू, है। बात तो पूरी तै भी घणा बढ़िया है। तै भी घणा, मैं कहूँ, टिक जा, ढंग के काम कर ले। तो बाबू, ढंग के काम करूं मैं तो। ये ढंग के काम है रवि का? के है रवि का? वो खुद जो से लंगवाड़े हैं, हैं? तो बाबू, मेरे उनका घर ना कोई आदमी सके, तो 24 घंटे। तो बाबू, मेरा दोस्त है वो है, वो दुनिया में कोई दोस्त है ना किसी के लिए। दोस्त आदमी, आदमी क्या करे, समझ गया? तू आदमी कोन लगता मन्ने। क्यों बाबू, आदमी तो सूं मैं, और क्या कमी है मेरे में? आदमी है तू से, जा आदमी आले काम करा, तन्ने ना ब्याह ना, तन्ने भी ब्याह दूंगा, समझ गया? काम कर ले आदमी आले। तो बाबू, मैं क्या करूं? छोरी आले आए थे देखण, नाट गए, उनकी गलती से। छोरी का छोरी कौन ब्याह होगा? तू बोलो इस तरह से। तो बाबू, मेरी आवाज जैसी है। अर नू बता, वो चंद्रकला कौन से? वो हिसार की छोरी है बाबू, घणी बढ़िया है। अब देखिए, आओगी ना, गाम रुक्का पाटेगा। और एक बात और, जब चाल के आओगी ना, छम छम करदी, थारे वारे न्यारे हो जाएंगे। मेरे ससुरा, मन्ने ढंग सा लागे जिसा तू सही सी है, वा पाओगी। तो इसी है वा। एक काम कर, आज तो पाछे घर ते बाहर नहीं जाना है, जाके काम कर ले, वो तूड़ी संभाले। बता दी हूँ। बाबू, और ढंग के दो तीन बार फोन आ लिया रवि का, आजा, जा, बाबू, आजा, जान दे मन्ने। जाके तूड़ी संभावा, चल, तूड़ी संभाल। और घर ते बाहर नहीं निकल जाएगा। आजा, बाबू। उन रवि यार ने तो बिगाड़ दिया तू। गलत चला जा, क्यों मेरा नाश करे से, वो तो चली गई, मर गई, और मेरी छाती पर छड़ा गाड़ गया। नैना अपने घरां जाण की कहवै थी, मैं बोली, "री चली जाऊँ तो उल्टी कोनी आऊँ।" इतनी परेशान हो रही है वा, शौकी तो बहुत घणी। तो ठीक है, कत्ता है होते बेचारी वा भी। अरे इतने दिन डटी से वा थोड़ी से के। फिर नु पार पड़ जाएगी के घरां बैठण ते? ना, घर क्यां का तन्ने बेरा है किसे हैं। उन तो मैं जानू जिसे से। यो अपना ला भी तो नहीं खद से, इसका के करूं? फिर तेरे ते नाटी थी, यो नाटे है ना, तो इसका ब्याह मत करे, मत करे। तू भी तो ना मान्या। कोई बात ना, जानकारी में से, दाब तले के इस माणस से, कर दे पर था, कोई बात कोनी है। इब देख लिया ना, के हासिल हो रहा है। मन्ने कोई बुरा काम करया था? कौन कौन चाहंदा औलाद ने ब्याह दे? ओ लाड़ी साहब की औलाद, उरे ना। बैठ उरे। यो तो हम रोक कर रहे हैं ना, बहुत कुछ हो जा। के हो गया बाबू? तू चाहवे के से? ये ढूंढ ना बसण देगा, अच्छी दाम कोनी बसण दे। तो ये मन्ने के कर दिया, नू तो बताओ। तू करण ने नौकरी क्या खातर छोड़ी इतनी? ना लाग्या पड़ता उनकी गेल्या। तेरा पड़ता किसके गेल्या लागे, नू बता दे। उसे दौर बैठा दे इतने ले जाकर ना। अंबानी की औलाद से ना, काम करते हैं, पसीना आवे साग लगे। बाबू, ऑफिस का काम था, और वो एक अगर उनने मेरे नू कही थी कि भाई जॉब कर ले। ये बगला के बेरा के काम करवावे है? के ना तेरे लत्ते धुआवे तेरे से? वो तो गाड़ी धुआवे है। बकवास ना करया करे। मेरा घर का काम भी करना, जियो लेना, जियो लेना, क्या? ना करण के जी में हो ना नौकरी किसे के, तो वो नुआ बहाने टोया करे, अक लत्ते धुआवे, गाड़ी धुआवे, नू कह देना, मन्ने ठाली बैठ के खाणा है, नौकरी करणी है कोन्या। इसमें ना करण वाली कौन सी बात होगी माँ? मेरे तो समझ में नहीं आ रही थारी बात। 2 साल हो लिए, जा तो करदा, करया तो करदा काम मैं, और भजन सी क्या करदा उड़े? ना तो मेरा माथा कोनी फिर रहा जो मैं नौकरी छोड़ आऊंगा। राण दे तू, कित 2 साल की बात कर रहा है, देख ले, 2 महीने की तो डट के इसने नौकरी करी होता, बता दे तू। तो प्राइवेट धंधा माँ, और पकड़ लूंगा, कर लूंगा। अरे सरकारी कितना है जितना? प्राइवेट में मेहनत कराओ ना बाबू, उसके बस की कौन है? रोला तो यो से नहीं भाई, बाबू का होटल चाले से, खाओ सर, आ गया उसे जाके। तो मेरे पाछे क्यों लागे रहो? मैंने ऐसा करके दिया, मेरे तो न्यू समझ में अरे तू काम में इसे करण लाग रहा से। तू ना तो कमांदा, ना तू बहू ने टिकण देंदा। शर्म सा कोनी। इब इसके लेक्चर और सुनो, के कर दिया बस शर्म ने मने? लेके भाज गया किसे ने, डाका मार लिया किसे का, घरां बड़ गया। बस यही कसर रह रही है, कसर यही रह रही, किसे ने लेके ना भाजा। अरे इसका तो बसा दे। इस बहू की के गलती, न्यू बता दे एक बार हमने। तो मन्ने करके दिया भाई, न्यू तो बता दो। असल में सारे के सारे ने एक जिसे हो रहे हैं, बहाना चाहिए बस तुमने लड़न का। अरे रही बात उसकी, उसने के कर दिया, के ना कर दिया, के गलती गिणाऊं, न्यू बता दे। अरे उसकी गलती तो काट देगा, तू न्यू बता, ब्याणी जाया करे, वो छोरी कौन से? छोरी? कौन सी छोरी? के कही रे तने? छोरी? हाँ बाबू। वो बहू कित है? पानी लेण जा रही हैं दोनों के दोनों। के बीमारी से? बीमारी के होती बाबू, खामखाई कहण लाग रहा है। कौन सी छोरी, न्यू तो बता। अरे इसने देखा होगा कि मैं दीदे कहंदा होगा ना, आज तो पहले कदे ना कही। बाबू, मन्ने कौन देखा, वो रित्ती कोनी। हाँ। उसने बताई थी मेरे ते सारी बात। घणा स्याणा ना बने, तेरी सारी इंक्वायरी ले ली मन्ने। अरे भी झूठ बोलण लाग रहा है, नू नाक बेरा बैठ सच में बता जी कौन सवा कौन ना से। मैं तो नाटण लाग रहा हूँ बाबू, ऐसा कुछ ना है जिसा सोचण लाग रहे हो। और आपके मन की मैं गलती करी होगी, इल्जाम मेरे ऊपर लाण लाग रहा है। अच्छा। और देखो छोरी छारी हो भी गई ना, तो अब मेरा ऑफिस ऑफिस की होगी, कि वहाँ खड़े होंगे कि मैं। मैं न्यू कहूँ हूँ, ये तो सुधर जा ना, ये अच्छी बात नहीं रहेगी। ईब समझ में आगी सारी बात मेरे। आगे धरी गई, तू ये बहू गैल नुआ तो तू रोले रखे है, हैं? नुआ दुखी रखे है के तू? किसी और गैल प्रथा करेगा के? बता दे, कर भी लिया हो तो। हाँ, ये बात और जोड़ दो, या एक कसर रह रही थी बस। कसर तो तू पूरी करण लाग रहा तो सारी। ऐसा कुछ ना, माँ कहण लाग रहा, मैं नाटण लाग रहा जब। अरे या चौड़ा पड़ी दिखण लाग रही, तेरे नाट्या सारा लाग सके। लोग तो बाबू के बेरा के के कहेंगे। पूरा दिन सोचा घर में जूत बाजे नहीं गए, नाश हो है। लोग कोन्या कहंदे, या तेरे दिमाग की सोच है, जो घर ना होण लाग रहा, वो देखण लाग रहा हम। बहू में कमी के सै, मन्ने न्यू तो बता दे, कमी या सै, सारा आगे आगे काम करण लाग रही, और फिर तू उसकी देही बतावे। तड़के ते छोड़ के चली गई ना, मेरे सड़ा हांडेगा उरे गलियां में धक्के खांदा। चली गई, उसने तो जिक्र कर दिया, ठा दिया मेरे आगे। अक माँ, इब मैं चली जाऊंगी ना, दोबारा इस घर में कदम ना धरूं। तो ना धरेगी, चली जाएगी, मन्ने के। फालतू बोलण लाग रहा तू। मेरे क्यों चपटण लाग रहे हो? मैंने क्या कर दिया भाई सा? अरे बाबू, के का सारा काम करे है, एक भी काम नहीं करदी, एक भी काम। थारे आगे बेरा ना वा के षड्यंत्र रच रहा। तू तो गलती काटेगा उसमें तै। तो गलती सै ज्यादा काढूं, मेरा दिमाग खराब कोनी हो रहा। बता दी देर बेटा, बड़े बूढ़े गलत ना कहा करे। आदमी वो कूदा करे जो कसूर में हो। जित्ते तू खड़ा कूदा, तेरे चोटियां तै मिर्च लाग रही। का का करण लाग जा घर आंदे के साथ। आदमी ने पानी, चा पानी, कुछ तो किमे तो पूछे है, पर ना, आंदे मेरे ऊपर बैठ जाई तड़कै, इतनी वार क्यूकर ला दी, कित गया था, के था, उसके जवाब दूं मैं ये सारे। लुगाई पूछेगी, लुगाई सै। अक की चीज पूछा करे, रासर की बतेरी होया करे, उलझुल बात, उल्टी बात बड़ी पाऊं उसके दिमाग में। तेरे धोरै रासर की कोई बात तो कोनी पावे। मैं गलत सूं, मैं हूँ खराब सब। मेरी सुन ले, जब मन्ने आज तो पाछे बेरा पाट गया, अक और किसे छोरी तू बात करे, छोर किमे करे, बड़ा सड़न काट के दाब दूंगा, सोच लिए। मेरे ऊपर पार बसावे है, कर दे यूं काम, या कसर रह रही है। ऊपर पार बसावे सै। मेरा ने के खा के जाम्या था यो मेरे ससुरा, बेइज्जती और कराण लाग रहा गाम में। घुमा फिरा के नहीं, इसने तो मेरे ऊपर बात धरनी, मन्ने के करया है? और तू एक काम कर, इसके पीछे पीछे जा, इसने नू देख, यो किस धोरै बैठा है और किस धोरै उठा है और कित के करण लाग रहा है। अपने आप बेरा लाग जाएगा, छोरी सै कित की और कौन सै। ठीक सै माँ, चिंता ना कर तू, पाड़ दूंगा बेरा। बेरा पाड़ कर तू मन्ने बता, मैं जा के आऊंगा छोरी धोरै भी, उसके घर क्यां धोरै जाऊंगा। ठीक सै बाबू। जी डटेगा और नू कौन डटे? अरे ससुरा बुगले बरगी बहू रही, कर या खराब माटी। खोपरा खा लिया इस छोरे ने तो। ये इसका जी ना लगता काम करण में। जिब आदमी ने मिल जाए ना, नुए हांड्या करे वो खांदा ससुरा। ठीक सै, मैं ल्याऊं चाय बना के। नैना। हाँ दीदी। के करण लाग रही है? पालक पनीर बनाऊँ हूँ। पालक पनीर? के बात, आज तो खुश खुश है, किमे बात है के? बात तो कुछ भी कोनी, उनने पालक पनीर बहुत घणी पसंद है ना, तो मन्ने सोची आज उनके पसंद का खाणा बनाऊं। या तो बढ़िया करा। अच्छा, नू बता, इब राजी राजी बात करे है वो तेरे ते? हाँ, जब तक वो माँ बाबू ने समझाए है ना, जब तक तो ठीक तरिया रवे है, बाकी वो भगवान जाने। पर मैंने तो सोच लिया कि मैं जितना भी काम है ना, सारा उनकी पसंद का करूँगी, फिर वो मेरे ते चाह के भी नाराज ना रह पावे। ए, मैं तो भगवान ते या ही दुआ करूँ हूँ, थारी दोनों की जोड़ी बनी रहे। अर या रीत तो शुरू ते चालती आई है, जब धणी बीर की लड़ाई हो जा ना, तो एक जने ने शांत रहना चाहिए। हाँ जीजी, मेरे तो माँ ने सिखा दी कि आदमी चाहे कितना गुस्सा हो, तो उसका उल्टा जवाब नहीं देना चाहिए, शांति तै काम लेना चाहिए। फिर कौन ऐसा आदमी है जो रिश्ते तै दूर भाजेगा? रिश्ता तो अपने आप ही बन जाओगा फिर। बस थम दोनों नुए खुश रहा करो, और थमने देख के पूरा परिवार राजी रहेगा। हाँ जीजी, इब ना हो हमारे में लड़ाई, इब तो हम राजी तरिया रहांगे। ठीक सै, ला के काम रह रहा करवाऊं? कुछ ना रह रहा, आप आराम तै बैठ जाओ। सब्जी बना दी और आटा गूंद दिया, बस इब रोटी और बना लो। तो रोटी मैं सिकवा दूंगी। ना, क्यों गर्मी में काल हो? और तू एकली दुखी हो रही गर्मी में। तो के बात हुई, जेठानी ने तो हुक्म दौड़ाना चाहिए, और आप हो के मेरे गेल काम में करवाते रहो, अब मैं अपने आप बना लूंगी, आप बैठ जाओ। पागल, मैं जेठानी कोनी, तेरी बड्डी बाहण हूँ, समझ गई? अरे घणी मत बोल, चल रोटी बनवाऊंगी गैल ला के। आप के मानो? न्यू बैठा रहेगा, किमे बोल भी गा? के बोलूं यार, आज तो बस कसूता काम हो गया था। तेरा कसूता रोज ही होया होंदा, कद कोनी, मन्ने या बता दे, जद भी मिले कसूता काम होगा, कसूता काम होगा, कदे तो सुथरी ढाल सुख शांति तै आ जाया कर तू। हाँ, तो सुख शांति तै हूँ। ना यार, क्या हुआ है? तो ना देंदे। आज तो घर के गेल पड़ गए थे कसूती ढाल। उसने सुसरे ने ऋतिक ने देख लिए और उसने बता दी राहुल तै। बोला कौन छोरी थी ब्याणी, उसके गेल्या रह था। मन्नै तो मुश्किल कह कुहा के बात टाली कि मखा मेरे गेल्या ऑफिस आली थी। अरे इब के सही है, आज ना तो काल इस बात का बेरा पाटना है। अर मैं न्यू सोचूं जितना तावला बेरा पाटै ना, उतना बढ़िया अपणा खातर। फिर मन्नै बता, इन बातां तै के मेरा घाट तो घलना कोनी यार। फायदा के है, बेरा लागो चाहे ना लागो। फायदे नुकसान का तो बेरा ना यार सृष्टि, पर हाँ, जब तू मेरे धोरै रहवै ना, तो बस मैं राजी रहूँ। यो सब कितने दिन चलेगा ना, पार पड़ जाएगी। बस थोड़ा सा टाइम और दे दे मुझे। यार और है के, तेरे टाइम दे दे, टाइम दे दे, टाइम दे दे, चाहवे के तू मेरे तै? या तो यार कह दे मन्नै कि चली जा मेरी लाइफ तै, मैं ना कर सकता तेरे खातर, कुछ भी ना हो सकता उन तै अलग। तो क्यों मन्नै पागल बनाण लाग रहा है शौकी? मैं कह दूंगा, अर मेरा कहते तू चली जाएगी। यही तो मेरी मजबूरी है कि ना मैं जा सकती, ना मैं रह सकती। कितने जोगी ना रह रही यार मैं। प्यार नै मजबूरी का नाम मत दे सृष्टि। जब मैं ना रहा फिर? तू उल्टी बात क्यों करा करे यार? मैं पहले परेशान हूँ तन्नै और किसे गेल शेयर करके, और तू फिर ऊपर तै इसी इसी बात करण लाग जा यार। खुश हूँ यार, तेरे पे थोड़ा टाइम मैं तो मांगू हूँ, और बहुत हो लिया। ऊपर तो माँ भी कहण लाग रही थी कि या लुगाई घरां जाण की कह, जाण की। मैं कहा, जाण की कहवै कहवै है, जांदी तो कोनी। और बस थोड़ा और यार, प्लीज। थोड़ा कितना यार? मन्नै तू टाइम धर दे यार, कि मन्नै इतना टाइम चाहिए है, मैं बीच में एक बार भी ना चुसकूंगी। यार, मेरा या बात तो समझ में ना आ रही सृष्टि, करूँ तो के करूँ? यार, तेरे तो बिना समझ में आए भी पार पड़ जाएगी। तेरा तो ब्याह भी हो लिया, सब किमे सिक्योर है तेरा तो। मैं कित जाऊंगी आगे चल के? अच्छा, कदे तू न्यू कहा करती तेरे बिना जी ना लागे, और आज बीच में भी यो तेरा मेरा भी आण लग गया। अरे तो जी ना लाग रहा यार, जद तो इसी तिसी हो रही मेरी। ना रहा जाता तेरे बिना, ना लागता जी ना। मन्नै भी न्यू बेरा के तेरे शादी हो ली यार, कोई दिन में बालक हो जाएंगे, मेरा क्या होना है? कुछ ना होना मेरा। सिर्फ मेरी नाम नाम की लुगाई है, और आज तो कह दी या बात, आगे कह मत दिए। आज तक मेरे और उसके बीच में लोग लुगाई आला ऐसा कुछ भी ना है, ना है पसंद। आगे तो चाहे कुछ भी पड़ा रहो, मेरे खातर सिर्फ वो एक नौकरानी है, चलती फिरती लाश है। कल नै मैं भी न्यू ब्याह कर किसे गेल रहने लग जाती, तो तू इतना सहन कर लेता जितना मैं कर रही हूँ? सब तै पहले तो उसने मारूंगा जो तेरे कान देखेगा, और फिर तन्नै, और उसके बाद मैं खुद मर जाऊंगा। तो तू खुद सोच, मैं कितना सहन कर रही हूँ। मैं समझ सकूँ यार, पर तू समझता है तो ना यार, समझता तो सब किमे सही है कर देता है यार तू। दिमाग खराब मत करे, चल के तो थोड़ा बाहर घूम जावांगे। मन्नै ना जाना तेरी गेल, मैं तो जाऊँ। सुन तो, ओ। राखी, राखी, के हो गया? हैं? उल्टी पड़ गई? हाँ माँ। के खा लिया ऐसा? तबीयत तो ठीक है तेरी? अक डॉक्टर के लेके चालनी पड़ेगी? ना माँ, ठीक हूँ, बस जी सा घबरावै था और चक्कर से आ रहे हैं। शाम ने के खाया था तने? कुछ ना खाया माँ, ऐसा तो। कुछ ना खाया? तू माँ तो ना बनने वाली है, हैं? माँ बनने वाली है? हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, तने तो सुन ली म्हारी। अरे बना, जो मैं कहूँ ना, वो ही खाना पीना है, और जो मैं कहूँगी ना, वो काम करेगी। ना बेड पे बैठी रहिए, मैं कर लूंगी, नैना कर लेगी। माँ, इबे के दिक्कत है काम करण में? इबे तो बतेरे दिन पड़े हैं। बावली बेटी, तने ये तो बात ना बेरा, दिक्कत तो शुरू में हुआ है, बाद में तो सब ठीक होता चला जा है। कोई ना माँ, हल्का फुल्का काम कर लूंगी मैं। हाँ, हल्का फुल्का भी वो जो मैं कहूँ, ठीक है? और नैना ने बता दिए, कदे नैना तेरे तै न्यू कह दे घेर में चली जा रही हो, काम कराइए, ठीक है? और बोझ नहीं ठाणा है तने कती भी। ठीक सै माँ। ठीक है ना? और इब नू बता दे, कुछ खाण ने जी करे के तेरा? इबे तो इसा जी ना करता माँ। तेरे जो मन में आवे ना, वो तो मेरे तै कहिए। अक मन्ने माँ यो खाणा है, वो ये बना के दूंगी। और जो जी मानू वो नैना तै बता दिए। नैना का भी तने बेरा है ना, किसा जी है उसका भी, तन्ने शौकी का सारा बेरा है। वो दिमाग खराब करे रखे, पर या खुशखबरी सुनकर ना वा भी राजी हो जाएगी। ठीक सै माँ, तू टेंशन मत ले, और जो जी मेरा करेगा ना, मैं बता दूंगी अपने आप। बस मैं नू और सोचू थी, अक शौकी का नैना का रिश्ता ठीक हो जा ना, तो एक खुशखबरी मन्ने उड़े तै मिल जा, तो मैं तो न्याल हो जाऊं। माँ, चाहूँ तो मैं भी हूँ कि उनका रिश्ता भी संवर जा, और नैना भी माँ बन जा। इस तै बड्डी खुशी की के बात होगी, चाहे उनका रिश्ता संवर जा अर मेरी गोदी में एक नहीं, दो दो पोते खेलें। माँ, भगवान करे आपके मुंह की कहणी जल्दी होवे। जल्दी होवेगी। अशोक ही तो ना समझ पाता ना क्याहें चीज नै। जब वो ठीक ठाक इसनै राखण लाग जा ना, मैं तो इन्हें कुछ दिन ती बाहर भी भेज दूँ। पर बेरा ना के हो रहा है इस घर में, किसकी नजर लाग गई? नैना भी खुश थी आज, मन्नै बात करी थी उसतै। मेरे ख्याल तै ना, नू कहवै थी कि शोकी के नेचर में फर्क पड़ रहा है। सच्ची? आज उसने पालक पनीर बनाई थी शोकी ती। फिर तो मन्नै लागे है भगवान एक नहीं, तावळी इस घर नै खुशियां तै भर देगा। तन्नै तो बहुत अच्छी बात बताई है मेरे ती। दोस्त है ना, नू करिए, नैना तै बूझ और लिए, हैं? शोकी ठीक करो, हो सके मेरे तै तो शर्माती ना भी बतावे। थम तो दोनों बाहण किसी हो ना, ठीक, तन्नै जरूर बतावेगी। ठीक सै माँ। ठीक है ना? ये तू आराम कर, चल। हाँ चल, मैं तेरी गेल्यां चलूँ, कुछ खाणा पीणा हो तो वो बता दे। अच्छा। देख लिया भाई इनका झटका? देख लिया बाबू। हाँ, शर्मनाक जी। डूब के मर जाना चाहिए। सहम और बोलो उसके घर के। सहम तो बोल रहे होंगे। के छो में हो रहे हो? हैं? किस तै के कह आए? किस तै के कह के आवां थे? उस छोरी का बेरा पाड़ के आए सां, सुसरे लंगड़ सैं सारे। वो चाहवैं नू थे, अच्छा पैसा आली पार्टी फंस रही है, लूट ल्यो। अरे उसनै तो बेरा सै, अक अपणा टिंगर का ब्याह कर राख्या आपां नै। किन बातां नै लेके बैठ गए? ये तो मुंह मीठा करण के दिन आ रहे हैं, अर थम बेरा ना कौन सी छोरी की बात करण लाग रहे हो। अरे मुंह मीठा? हाँ। की बात हो? अब तू बाप बनण आला है अर आप दादा। अच्छा? या तो ना अच्छी खुशखबरी सुनाई। एक नहीं, दो दो खुशखबरी हैं इस घर में। और दूसरी क्या आ गई बे? दूसरी ना, शोकी भी तो है ना, नैना तै बात कर रहा था, अपनी पसंद की मटर पनीर की सब्जी बनवाई उसने। अच्छा? हाँ। तो जब तक कहूँ, थम किसका रोला रागड़ गाण लाग रहे हो आड़े? इब तो शोकी सुधरण लाग रहा है, फिर थमनै जाणा के जरूरी था वो छोरी धोरै? जाणा तो नू जरूरी था ना, अगला बात कर आया, समझाया है उसनै। भाई, म्हारा छोरा ब्याह राख्या, क्यों इसका घर उजाड़ण लाग रही सै? तड़कै हम और किमे कार्रवाई करांगे, फिर ठीक होगी। बाबू, मेरी माँ नै के कही है, उस बात पर ध्यान दो। अच्छा, छोड़ इन जिक्रिया नै तो, ये मेरी सुण ले, बहू का ध्यान रखिए अच्छी दाऊं। मन्नै तो समझा दी, मेरी मर्जी के बिना खाट पर तै तळै पाँ भी नहीं धर लेगी, और जो मैं कहूँगी ना, वो ही तू करेगी। जो खाणा पीणा के है, मन्नै सारा बता दिए कि मैं ईब खाण नै जी करता तो वो बता दे। फिर तो नाटगी, मन्नै नू भी कह दी थी, नैना तै भी कह दिए, या खुशखबरी उसनै भी दे दिए, वा भी उदास रहवै। फिर या बात मेरे तै इसै नै बताई थी, अक माँ, इब तो शोकी भी सही रहण लाग गया। चलो, या तो बहुत अच्छी बात सै, सुधर जा तो घर बस्या रह जाएगा। और मैं तो नू कहूँ, भगवान जे इसके भी सुण ले, कोई बाळक बुळक का बैठ जा जुगाड़, तो नची तो फिर बाळक में मन पड़्या पाछै आपे सब किमे ठीक हो जाया करे। कोई बात कोना, सब सै ठीक हो जाएगा। अर वा बतावै तो थी, शोकी लाइन पाण लाग रहा है। अर तू सुण ले ओए कान खोल के, कदे बाहर का डंगा इस्ती खवावै, सारी चीज मैं घरां बणा के दे दूंगी। बाहर का तन्नै बेरा ही है, के बेरा के के मिला मिला देवै हैं, अर दिक्कत कर जाएंगे वे चीज। फल फ्रूट तो ल्या के धर दिए जो खाओ है। ठीक सै, कदे अलकस कर जाए। एक शेक शाक बन जाया करे गर्मी में तो वो बढ़िया रहा होगा। कदे और? कदे वो बात हो, कदे केले का जूस बना के दे दूं, कदे आम का बना के दे दूंगी। उसका जो जी करे ना खाण नै, वो ही चीज ना बना दिया करियो। और सेहत का तो मन्नै ध्यान राखणा ही पड़ेगा इब। इब तो वही बात है, मैं दादी बनूंगी, मेरी तो पीढ़ी बढ़ण लाग रही सै। एक की तो टेंशन मिटी, भगवान नै चाही तो उसकी मिट जाएगी तावळी। मिट जाएगी। मैं तो सोचूं हूँ, भगवान गैल गैल मेरे ती दूसरा पोता भी दे दे, जो भी आंगण में खेलते हांडै, अर म्हारा टाइम उन्हां गैल पास हो जाएगा। तो ये बुढ़ापा में और काम किया, अपन उन्हां के सारा टाइम कटेगा। पर देखो, भगवान कद सुणै म्हारी। सुणेगा यो भी, आपां नै किसी का बुरा थोड़ा कर राख्या सै, अक भगवान अपणे गैल अन्याय करेगा, सब किमे ठीक हो जाएगा। ले, ले जाए। ये वो नमकीन चावल बना दूंगी, खा लो तै। ना, इब कोनी जी करता। नहीं? ना। ये बाहर तै आए थे, किमे खा लो है। बैठक में लोट जाऊँ, थोड़ी बार में बना लिए, के बना के ले आऊँ। ठीक सै। आगे। के बात, दिखता कोनी? अक मेरा भूत बैठा आड़ै? दिखो तो हो, पर आज आपकी छुट्टी थी ना, फिर भी आप सुबेरे तै बाहर जा रहे थे, इस वजह तै पूछूं थी। और के करूं फिर? साबे दिन घरां ए बैठा रहूं, बेल बांध दे मेरे, ना तो दे के गोला लाठी बेड में गेर दे, और ऊपर तै गेर दे कपूर की गोली, क्या ना मेरे साले की बांस भी आ लेगी। तम कुछ घणे मजाक नहीं करण लाग गे? मैं तो इतने अच्छे मूड में थी। तमने एक बात बताऊं? हाँ, बता। जीजी है ना, प्रेग्नेंट है। इब अपने घर में खुशियां ही खुशियां आवेंगी बस। तो सही है फिर, अच्छी बात सै। तम खुश कोनी इस बात तै? राजी हूँ, ये पाट के दिखाऊं बती, सर्कस में थोड़ी लाग रहा हूँ। और किमे खाण पीण का बनाया? हाँ, पालक पनीर बना रखा है, थारी फेवरेट सब्जी है ना। वाह भाई, कदे तो तेरे तै बता दे जब भी काम करण की नहीं। आज आगे तै आगे किमे न किमे करण लाग रही है, के बात सै? या बात तो बस कहण की है, बाकी थारा सारा काम मैं ही तो करूँ, कोई बाहर का तो करके जांदा कोनी। ये बातां घणे फोए लाणा तो रहण दे, को टूक बणा राख्या तो घाल ल्या, भूख लाग रही है मन्ने। ल्याऊं घाल के, तमने बेरा है, सुबेरे का मन्ने कुछ भी ना खाया, थारी ए बाट देखण लाग रही थी, इब दोनों की रोटी घाल ल्याऊंगी, खा ल्यांगे गेल बैठ के। क्यां तै? मेरी बाट क्यां देखे थी? भूख लाग रही थी तो अपणा खा लेंदी, बण तो रही है थी। ना, आदमी गेल रोटी खाणी चाहिए, प्यार बढ़्या करे। हाँ, सारा प्यार आड़े है। इब घोल दूं कटोरे कटोरी, गिलास जग किमे ले आइए, उसमें घोल दूंगा प्यार। सोइए जागी के? आँख लग गई थी। आप किस टाइम आए? इबे आया था। फिर चाय पाणी पिया कि ना? ना। लाऊं बना के? बैठी रह, आराम कर ले इब। इब आराम मैं ना करूँ थी, इतनी देर होगी। इब तो और ज्यादा आराम करना पड़ेगा। माँ ने मेरे तै सारी बात बता दी। हैं? हाँ। आप खुश हो? खुश क्यां तै कोनी होऊंगा? फिर मेरे तै कुछ गिफ्ट भी ना लाए? तू भी कई बार है ना, बावली बात करी जा। अरे, इससे बड्डा के गिफ्ट दूंगा? अच्छा, पागल मत बनाओ, एक सोने की चैन बनवा दियो इब। कोई बात कोनी, चैन भी बन जाएगी, एक बार टाइम तो आने दे। ठीक सै। अर मैं न्यू कहूँ था, इब अपना है ना काम आराम आराम तै करना है सारा, ठीक सै? कदे उड़ै छात पर चढ़ के खड़ी हो जा, तेरा यो भूंडा काम सै सब तै। आप टेंशन मत लो, माँ ने मेरे तै सारी समझा दी। अच्छा, तेरे समझ में आगी कोनी आई? आ गई थोड़ी थोड़ी। एक बात और भी है, माँ बतावै थी, न्यू कह सोखी, सोखी की बहू ठीक रहण लागी। हाँ, बतावै थी नैना मेरे तै, न्यू कहवै थी फर्क तो पड़ रहा है। चलो, सही है, एक बात तो है, एक खुशी के साथ साथ दो दो खुशी आ गई। और पर एक और बात है। हाँ। गैल की गैल नैना भी खुशखबरी सुना देना, तो डबल हो जा। कोई बात कोनी, सारे काम सही हो जाएंगे। इब अपना घर में पहला या खुशी आगी, फिर या सोखी वाली आगी, एक और आ जाएगी। बस मैं तो न्यू ही चाहूँ हूँ कि इस परिवार में खुशियां ही खुशियां रहे। हाँ, अर माँ तो न्यू भी कह थी, कोई दिन यार आपके घर जाके आओ तो वैसे तो जाया होगी। मैं? हाँ। अच्छा, आप भेजण पर राजी हो के? तो फिर मैं तो भेजने पर राजी कोनी, अगर तेरा जी करे तो चली जाइए। इबे तो जी कोनी करता, कई काम हो रहे हैं, नैना भी दुखी हो जाएगी एकली। अच्छा। और फिर माँ न्यू कहवै थी कि शुरू शुरू में ध्यान रखना पड़े थोड़ा। कोई बात कोनी, अर किमे तन्ने खाणा है ना, वो मेरे तै बता दिए, मैं ल्या दूंगा। ठीक सै, आज तो आप सांझ नै गोलगप्पे ले आइयो। माँ ने कही है, ये फास्ट फूड बंद करने पड़ेंगे। फिर के लाओगे आप? जूस जास ल्या सकूँ मैं तो। ना, तो आइसक्रीम ले आइयो। हाँ, आइसक्रीम ल्या दूंगा। ठीक सै, कर ले आराम। रोटी घाल के खाऊं मैं तो। मैं घाल दूंगी। अरे तू कर ले आराम। हाँ बोल संदीप, के काम आया तू? चाचा कित जा रहा है? हाँ, साला धोरै जा रहा होगा। अरे वो इब को नहर कानी पड़ा हमारी 6 किले, वो बाहवैगे के इब के? मन्नै ना बेरा भाई, मेरे बाबू नै पूछिए, मैं तो खेत में जाया ना करूँ, काला हो जाऊँ। जाया करे, जान मान हो रहा, तू भी आधा बूढ़ा हो रहा और कद जागा खेत में? रविंद्र। हाँ बाबू। आइए चाचे। आ गया संदीप, किस तरह आणा होया? बैठ से मैं बाबू। थारै ए कान्ही आया था चाचा। हाँ बोल। वे इब के बाहवैगे के उन 6 किल्ले में बाड़ी? अरे बाड़ी तो बोल्या, औलाद ढंग की हो जिब तो। एक औलाद, यो ही निकम्मा, के कर लिया, के ना कर लिया खेती में, तो यह समझ में कोनी आंदी। क्यों बाबू, जिसा बणै उसा काम तो करे हूँ, डांगरां गोबर भारी करण लाग रहा। ओ निखद, ये लुगाइयां के काम हो हैं, और जब तू ढंग तै हो ना, तो मैं तेरा ब्याह कर दूंगा, और आके ना आपे वो गोबर भारी करा। ना बाबू, मैं ना करांदा ब्याह ब्यू, मेरा ना जी करदा, मैं तो एकला ही खुश हूँ। कौन करे सै तेरा परथा? और भाई संदीप, हम कोनी बाहवां किल्ले, म्हारे पर म्हारे हो जाएंगे वही बहुत। तो देखण लाग रहा इसके लक्षण। ठीक सै चाचा, मैं तो यह पूछणा आया था। ठीक सै भाई। और बात सुन, मैं छोरी के जाके आऊँ सूं, उड़े घर ना रहिए। बाबू, फिर तो मन्ने भी ले चाल छेती, मैं भी घूम आऊंगा बेबे के। घूम के आने उड़े पिकनिक सै, घूम आऊंगा बेबे के। उड़े घर ना मर्या रहिए यार, गेट ते बाहर ना कदम ना धर दी, बता दूं। तो बाबू, मन्ने किते लेके ना जावे, मैं भी देख लूं दुनियादारी ना। अरे, मैं तू ले जाण जोगा तो कोनी, नालायक। ले जाण जोगा हो ना तो मन्ने जाण की जरूरत कोनी, तन्ने भेजूं मैं। तो बाबू, इसा मैं के कर दिया? मैं के कर दिया? इस साल किल्ले ले लो ना, मैं संभाल लूंगा खेती बाड़ी। मेरे जी में तो इसी आवै तेरे गोली काट दूं मैं के। बता दूं, मैं छोरी के जाऊं, उरे घर न रहिए। ठीक सै बाबू। सै बाबू, एक औलाद वा ही निकम्मी जान की। बेरा ना के कमी दिखा है, मैं तो कति छैल गाभरू हूँ। बाबू बार बार बात बात पर पिट्टी जावे है। बेरा ना सुहांदा है ना इसने मैं घरां। इब ताला मार के गया लगा। बाजार में जाऊं, किमे लेना है के? रसोई का तो सारा ही खत्म हो रहा है, मैं लिख के दूँ। तो बता दे के और मैं ले आऊंगा, किमे ध्यान में आओ। कोई मोटा मोटा जना बेरा। आ जा। बहुत ही हाल ये सेब साब खत्म हो रहे हैं, वे ले आइए। हाँ भाई, पूछ था वहाँ पर किमे लेना। बाबू। अरे के है यो? के सौदा है? बहू है बाबू, या तेरे घर की। ब्याह कर लिया हमने। या बहू है तो नैना कौन है? शर्म आवै तन्ने? तू के कहण लाग रहा, होश में तो है? होश सै माँ, जिब्बे ब्याह कर लिया। और रही उसकी बात, तो वा बहू थी, तलाक के कागज तैयार हैं। हो रही है उसकी बात है। इन्हें जित लिया है बीमारी ने उठे छोड़ दिया, इससे पहले मेरी खोपड़ी घूमे, फायदा में रहेगा। चल ले जा। क्यों ले जा बाबू? क्यों ले जा? क्यों का क्या मतलब हो सर है? इसके घर का क्या जवाब दूंगा? मन्ने ठेका कोनी ले रख्या इसका ना इसके घर का। तो ठेका मन्ने भी ना ले रख्या। तो फिर मन्ने कही थी कि इसके गेल्या मेरा ब्याह करो। इस तै कही थी मन्ने, तू इस तै ब्याह कर ले। इस तै प्यार करूं मैं। प्यार करे सै ना, तो ये बाउंड्री तै बाहर ना करिए। इस घर में कोई जगह कोनी। अगर इस घर में बहू आवगी ना मेरे, तो यार ही सै या सै उरे। बाबू, इनकी तो इसे घर में जगह है, इब इस घर में मेरी जगह कोन्या। किसी बात करण लाग रही है तू? तेरी जगह क्यों नहीं है? तेरी जगह है इस घर में। ना माँ। इसकी नहीं है। उल्टे क्यों बोलण लाग रहे हो? और कहे कहे जागी तो करके भी दिखा। अरे तू उल्टे काम करण लाग रहा, हम बोल भी ना सकते के? उल्टा काम के है माँ? और सीधा काम भी सही हो। प्यार करना कोई गुनाह है? मैं तो पहले भी कहा था बाबू, जब ना मानी। हाँ, गुनाह है सही हो, समझा? अगर इज्जतदार घर सै तो गुनाह है यो। बस करो बाबू, और कितने एक दिन आपकी आँखां पर पट्टी बंधे रखोगे? ना करते मन्ने ये पसंद। पट्टी तो आज ती बंध रही थी म्हारी आँखां पे, अरे इसने बांध राखी थी, आज खुल गई। बस, इब यो इस घर में नहीं रहेगा। क्यों नहीं रहूंगा इस घर में? जाम नहीं रख्या। अगर मेरा हक ना है इस घर में, मन्ने न्यारा कर दो, मेरा हिस्सा दे दो, बात खत्म। ना ही देख के राजी हो तो और क्या करूं? क्या का हिस्सा? अरे हिस्सा क्या मांगे तू? क्या था कोनी? इस घर का वारिस ना हूं मैं। अक सब किमे आपे हड़पण की सोच रहा है। कौन वारिस है और किसा वारिस है? जी तू माँ बाप की इज्जत नहीं जानता तो कौन सा वारिस की बात कर रहा है तू? तो तमने बाबू मेरी कितनी सुनी थी? के सुनूं तेरी? मैं तो पहले नाटूं था, मैं कोनी करदा यो ब्याह। म्हारा बाप सा के हम तेरे बाप सां? तो आंगे किसे पे फैसला थोपना कोई माँ बाप का फर्ज ना होता। आंगे फैसला थुपा है। तो फिर मन्ने भी आंगे ब्याह कर लिया, या ही रहेगी इस घर में। या तो बेटा इस घर में रह कोन्या। इसमें मैं गेट खुला है। राम राम। बाबू। बस बेटी, रो ना। चौधरी साहब, ये दिन देखने खातर ब्याह करया था क्या आपने? अक मैं आऊं और मेरी बेटी का यो हाल, और यो के कर रख्या आपने? इनने के कहण लाग रहे हो? इनने कुछ ना करया, यो सब मन्ने करया है। अरे ठीक होया तू टेम पे आ गया, तन्ने बेरा पाट गया इन सारी चीजां का। बोलण का लक्षण तो ठीक ले, के बोलण लाग रहा है। अर सै कौन? के जवाब देण लाग रहा है तू? कौन है? मेरे कोई रिश्तेदारी ना है बाबू, मन्ने सिर्फ एक ही चीज दिखे, वा है सृष्टि। तो इसमें मेरा के कसूर था? हम सब ने मिलकर मेरी क्यों जिंदगी खराब करी? बेटी रो ना, किसने सुनावै तू? ये दोनों मिले उड़े सै, बाबू बेटे की एक रहा है, नहीं बेटे की इतनी हिम्मत के, और बाप कैसे भी। अरे ये दिखावा करे सै। चौधरी साहब, ये दिखावे दिखाने की जरूरत कोनी, जो बात सै ना उस हकीकत पा जा। और के सोचे है, अगर मैं मेरी बेटी नू ही ले जाऊंगा, दिन में तारे दिखा दूंगा मैं थमने। हाँ तो दिखा दिए, जो किमे होंदा वो कर लिए। अरे डट जा। इसका शर्म कोना, गलती करके भी पछतावा नहीं इसके। तो गलती के गलती कर दी, मेरे तो समझ में नहीं आ रहा। अरे गलती करना कोना, गलती हमने कर रखी कि तू जाम दिया। तो बाबू, चुप। रहने दे सृष्टि। चौधरी साहब, मैं हाथ जोड़ के माफी मांगूं। या गलती माफी के लायक तो कोनी, फिर भी हो सके तो मन्ने माफ कर दियो। बाकी इस घर में जे कोई मेरे छोरे की बहू बन के रहवेगी तो या ही रहवेगी, ना तो मन्ने इस छोरे की भी जरूरत कोनी। तो ना जरूरत। न्यू सोच लूंगा, एक ए है मेरा छोरा। तो ना जरूरत सै, टाल कर दे बाबू। दे मेरा हिस्सा, मैं इब्बे लिकड़ जाऊंगा इस ढूंढ में। क्यां का हिस्सा, किसा हिस्सा? जीऊं सूं इब, मरया ना हूँ। मेरी मर्जी है किस तै दूं, किस तै ना दूं। कानून में कड़े लिख राखी है या चीज? कानून में कोन्या, मन्ने लिख राखी मेरी कानून में। तो दो बालक सैं तो उनका न्यारा न्यारा हिस्सा होगा। अर बाप की जमीन जायदाद पर दोनों बालकां बराबर का हिस्सा होया करे। कोई बराबर का हिस्सा कोन्या होंदा। इतने बाप जीवै है, बाप की सै, मन मानै उस तै दूंगा अर मन मानै सारी दान भी कर दूंगा। तेरे बरगी कुतरी घणी ए हांडै सै, गेट खुला है, के तो राजी खुशी लिकड़ जा उरे तै, मन्ने मजबूर मन्ने करे कि मैं और किमे करण पै आ जाऊं। बस चौधरी साहब, घणे बोल लिए। मैं मानूं हूँ, मैं भी आप तै गलत बोल्या, लेकिन आदमी का बेरा पाट जा है। अक आदमी गलत बोल सकै सही, मैं समझ गया, इसमें आपकी कोई गलती कोनी। किसे बाप की औलाद कुपुत्र जाम जा और किसे का कुपुत्र आ जा, आपका कुपुत्र जाम गया, इसमें आपकी कोई गलती नहीं सै। और आप नीचा ना देखियो, कोई बात कोनी। के करूं? मैं मेरी बेटी ने ले जाऊंगा। किसी बात तो ले जाएगा तो ले जा ना, बीच में आड़े क्यों पत्थर तोड़न लाग रहा? तू समझ में कोनी आवे तन्ने? आंख बाळन लाग रहा। हैं? बताऊं तन्ने? इन्हें ठा के बाहर बगा दे। ठीक है। पकड़ ले आड़े तै। चौधरी साहब, गलती हो तो माफ करिए। गलती तो मैं मान लूं चौधरी साहब। मौसा, कित लेके जाओगे इसने? बेटा, मेरी बेटी का इस घर में दाना पानी कोनी रहा, उठ लिया इसका और मैं अपने घर में ले गया। मन्ने मेरी बेटी भारी कोनी। नैना, म्हारे कहने भी देख ले, मत ना जा छोड़ के। माँ, हाथ जोड़ूं मैं थारे आगे, इब ना रोको मने। ये मेरे बिना खुश रह सके हैं, पर मेरी गेल नहीं। इसी बात करे। नैना। इब तक खुश है ना तू? हाँ, राजी है ना? खुश हूँ, राजी हूँ, दाऊं डाल। और कानून का मन्ने भी ज्ञान है कि को जमीन जायदाद ना दो, इस घर का आधा हिस्सा मेरा है और वो मैं लेकर रहूंगा। इतना जीऊं सूं, इतना तू आधा हिस्से की बात करे है, तो पां टेकण की जगह भी कोनी दूं। हाँ, तो वो मैं देख लूंगा। हाँ, जा, तेरे बरगी कुतरी मन्ने तो पैदा ए करके गलती कर दी। सोचा था अब सुधर जाएगा सोपी, आज नहीं काल मान जा, काल नहीं परसों मान जाएगा। पर नू ना बेरा था अक या नैना की सौतन ल्या के खड़ी कर देगा स्यामी म्हारे। इस चीज का तो हमने सोचा ही कोना था। या कालख पुतनी थी, वो पोत गया। 4 दिन में आँख हो जाएंगी इसके। दिखाऊंगा यो इसे चौखट पा के, गिड़गिड़ाऊंगा, रोऊंगा। इसका तो बेरा ना आँख होंगी ना होंगी, इसने म्हारा हक कर दिया। कोई ना, ये तो समझ लेंगे। अरे दो नहीं, एक औलाद। चल, मर गया यो अपने खातर।